देख पढ़े जाइए नु तो ठीक से पढ़िए, ठीक बा। कौनो अथी मत करिए, बढ़िया से पढ़िए, ध्यान दे के देखत बा कि कितना हमनी के गरीब बानी। हमनी के इहे नु बाटे लूरे बुद्धि जे तू ही नु नाम रोशन करबा पढ़ा लिखवा ता। तो मम्मी सर कहत रहन कि फीस दे के बा। का देवे के बा? फीस। अरे का कहीं हमें तो कामो करत हई हो जी को पैसा नहीं खसन देत कि हम दे दी। आ तू कहत रहा कि कॉपी और किताब घटल बाटे का करी समझ। हाँ जी कनिया के खाना टिफिन में बांध लगी आ दो बड़ा लेट होता तनी जाई हम सर देना। हाँ खाना दे दिले बानी। कहत हई नु का कि 2 रोटी बाटे और प्याज के अथी काट ले बानी, ओए मरचाई उरचाई का बाटे जी। हमरा समझ में नहीं आवत कि का करी। जाए दो जौन बात तौने दो पढ़े ना टिफिन में कर दिले बानी। जा तो नहीं धारी रहुआ कहत नहीं कि पैसा कहता कि फीस देवे के बाटे तो पैसा मांग लेती हो जी से कुछ पैसा। देखो हम मालिक ले कहत हनी कि मालिक हमार घर के स्थिति तनी डाउन चलता तनी दे दही बाकी कौन हो कि 4-5 दिन में हो जाए। आ तू कमा कैलो तो तार ना मिलल हो। अरे हमरो कहाँ दे तवन हम डरे बोलत नहीं खी। जानते बानी कि बड़ लोग के बड़ बात बाटे खिसियाई लगत असन। इहे ना बात बा का तो कहत रहे रे का बात हो। तो पैसा सर जी मांगत रहन। एकर कॉपी देखो 1-2 दिन एडजस्ट कर पैसा मिली ना तार मम्मी के हमरो तो कॉपी किताब किना जे जा तू पढ़े। ठीक बता सर जी ले कह दियो ना हम जा तनी तनी अपन कही हम मालिक ले पैसा कौड़ी तनी हमरा में लेट बा। देखिए हम कहब ए बेरा जाके कि मतलब दा कुछ पैसा। हाँ देखो काम धाम तनी फ्रेश कहनी मैं शिकायत न तबे बढ़िया से गोनी रस्ती उस्ती में कोई से बोलनी चलनी ना अपन ना जी हमरा ना कोनो से बोले से। हाँ तो ठीक बा तब हम जाते ना। ठीक बटा सुनी ना रहो मांग ले पैसा बा। हाँ तो अगर मिल जाई तो ठीक है बाटे दोनों से मिल जाई तो और ही बढ़िया बा। हाँ ठीक हमहू मांग ले। हाँ ठीक बा घर के तनी बढ़िया से देख के अपन चल जइहो। ठीक बा का करी हम सब के महल अटारी बाटे हमर तो ये छानिया अथी वाला बाटे मट्टी के घर इहे में कैसे हम बिताओ तनी कि शौक केकरा न लागेला कि घर बढ़िया रहो वो में रही ऐस करी। हम तो कामो कैला पर केहू कामो कैल का पैसा नहीं खसन देत। जा तनी हमरो टाइम हो गई बाटे लइका कोई पढ़े मन कर जा तनी पोछ। हाँ 12 बजे तू अभी खाना होतल हो ये टाइम हो। हाँ ये मालिक हमारे घर में थोड़ा दिक्कत बाटे इहे से थोड़ा लेट हो गई। लेट हो गया तू काम घर से पहले का कह के काम धैले रहो। हाँ देखिए हम काम तो कहले रही कि 7 हम रोज ही आ जाए लेकिन अब कबो लेट तो हो ही जाए ना। घर में एगो लड़का बाटे सबका घर लड़का बांसा सबका घर इजमी बना आगे केहू सोचे समझ के ना काम घर ला के घरे तू अपना घरे काम करबू तब हमारे घर काम करबू। आए देखिए तोरा काम नहीं करे तो कह हम दूसरा आदमी रख ले काम करे वाला। ना मालिक हमरा काम पर से मत निकाली हमरा रोजी रोटी बाटे। फिर रोजी रोटी रही तो तोरा ध्यान न रही ताए तू अपन टाइम से कह के जेतू अपना घर है तू 12 बजे तक अभी खाना हो तो अभी घंटा में चल जेबू। रो टेंशन मत करे हम कुल काम कर देते हैं भले सांझ के लेट से जाए लेकिन सब ये तमरा के दिक्कत बा टाइम से आओ टाइम से जा कोनो दिक्कत नहीं है तोरा नहीं के काम पर रह के तो तू अपन पैसा लो अपन देखा दूसरा और अपन रास्ता ठीक कहीं काम खोज लो ना तो टाइम से जी हमारे घर आओ तो टाइम से आओ। ए मालिक देखिए हमरा के हम थोड़ा लइका कि थोड़ा थी रहला टेंशन उनका के टिफिन बनाए के रहता सुबेरे का अपन घर के टिफिन लाग देता हम भी ना खैले रही ना हम बना देते आज तक लेट हो गई मालिक हम कर लेते सब काम झाड़ू काल से आवे कोई तो टाइम सही है। ठीक बा लेट ना सब कुछ ठीक ठाक करके रख दो। ठीक बाटे हम का करी अब पैसे वो मांगब अब तो इतना खिसिया गई हमारे मालिक सोच ले रहे कि पैसा मांग ले तब कुछ काम हो जाए घर के। अब तो पैसों ना मांगे में बनी हमरा पर खिसी आयल बनता हम ही लेट कर देनी हूँ।
कल से सर सकरा देखता आए लेकिन फिर भी मांगम पैसा कुछ देखता नहीं मन हो तो दे दिना ऐसा हमरो घरे रही तो हम ऐसे ही सुतती हूँ ऐसा एकदम प्लास्टर में हमार मट्टी के घर बाटे का करी चाहता नहीं झाड़ू लगा दी बढ़िया से जल्दी जल्दी में खिसी आ जाती का हो आगे वाला का हाँ ये मंदिर हम पहले पता हो जाता सुतरा ले जगह नहीं चल के नहीं काम बोलते हैं जरा लेट साइड लिया ना तो बाहर लिए तो हम नहीं जे बिकॉज साफ करता लिया रहे तो आवत नहीं बाहर और तो पता हो ठीक बा तो अब का होता कुछ ना ऐसे ही घुमा था उन्हीं घर से पेट करे जाते हम घुमाता नहीं ना जो नहीं नौकरी नहीं रखले बड़ा हां हो कुछ कर बारे में जाने लो कि ये नहीं रोक ना ये काम मांगत रहे मालिक काम दे तो पानी की दे दो आखिर तो वही नहीं जाए करे वाला तो पानी वही तो पानी ये गरीब है के ये हां तो गरीबे घर के नहीं है तब का पता बा जो पड़ी है वो हम जाना तनी झोपड़ी है तो झोपड़ी वाला तो आग लगाए ना समहल में वो आता तो ठीक बा बात ले ध्यान देव ना कैसे हम यही तो छोड़ देते नहीं है बात तुम दोनों ठीक है अब आवे दी टाइम ये तो ध्यान दे बता अच्छा ना रही हां बात बताओ घर गरीब घर के वाली सब कौन की बातें करते हैं तो पैसा गप से चल जाते बात तुम सही कर दो ना हम जा तनी मत ध्यान दिया भाई का मतलब थोड़ा ठीक है बा हां वो बात ठीक को होता अरे की बात थोड़ी आयो वही हुआ संगाव दिन से लेकर चले दिन सब ध्यान देते हैं कि चलो बात तो सही है बड़ा समझ का ए मालिक हो गई बाटे सब काम कर देले बानी अब जाता नहीं घर ठीक बा जा ठीक बा बहुत अलग देखी हो जाने जब घर है चलो तुम देखो तुम कुछ लेके जात नहीं खेल पैसा मेरे लोग तब ना यहाँ से तब ना पढ़े जाइए नहीं तो ना जाइए हम मार के सही पकड़ देना बाबू पर हम ये बेरा आ कोई लहबे ई काहे सर जी मार कम कर बगे देना ऊ काहे के हो का तो पैसा तो बता दे बना के स्कूल में बताव अब जेकर घर में पैसा ना रही ओकर बाल बच्चा ना नु पढ़ी कहला में ना कि मम्मी दे दी पैसा कल तो कहनी तो कहते ना पहले लिए तबे घुसे जम मेरे का ना मारे लगन का करी पैसो नहीं खे मिलला मांगबो ना कहीं पैसा पापा नहीं का नहीं लबी ना बेटा नहीं तो नहीं ओह का कहीं उहे लेके अइहन पैसा तो हम दे ना देले रहती सर जी के इहे काम रहा करे के मान ले जेकर घरे पैसा नहीं ओकर बाल बच्चा पढ़ रही गवा रही ना रुका पापा के आवे दे तो पैसा मतलब उ दिहन नु तो चल जिया कल से पढ़े ठीक बा करते नु बानी तो पैसा तक ना मिलेगा अरे हम पैसा ना मांगी रे बबुआ ये के चलते आगू निकाजी का भइल बा ए जगह पूरा बैठ के का भइल रे सर जी हमको मार के बगे देना आ तू ऐसे कइले भाई तो ना मिलल पैसा बा हम जानता नहीं हम लेट से गईनी है ना तब वो मालिक बोले लगनी है वहाँ के अब बोले लग खिसियात रहनी है कहते हैं कि ये से हम पैसे वो ना मांगनी है कहते हैं कि घर निकाल देव नौकरी से काम ना करे देव अपन पूत के नहीं और रे किस्मत हमनी एक किस्मत में लिखल बा खूब अब बताओ हमरो पैसा ना मिला तब का करब हां दिमाग तावत ना कितनो अपन दुख रहुओ के गइला ना मिलल पैसा अरे ना रे बड़ आदमी के संगे दुख गइला पर कुछ होखी गरीब गरीबे के समझेला बताई अब लड़का ना नु पढ़ी जी एकरो तो दिल जरूरी बाटे चल जा घामा में का बैठल बा झुटिया के मम्मी खाना खाते जी काहे वैसे कइले बानी देख अब हमारा से काम मम होई ना समझ जा कैसे तो एकदम अंदर से हफड़ी लेखा उखल जाता है ई का कहतनी जी लइका खाना खोजता हुए और लेके आईनी है ना पैसा वैसा कैसे का करी अरे हम रस्ती चलत इंत जाना तो हम डगरा जी में एकदम अंदर से एकदम हफड़ी लेखा कबरल जाता देखो अब पैसा कौड़ी कहाँ ले पैसा कौड़ी नहीं के भगवान ऊपर से रोगबो दे तड़न अब हमनी का करी देखो एगो काम करो तू फिर जा मालिक के घर पे कहियो कि देखो हमार मर्द के बहुत तबीयत खराब बा अभी ये न उपाय बच गइल बाटे पैसा देखी जा तनी
ठीक बाटे जाके तू पैसा जा। मांग ले तनी हम। देखो चली रहुआ आराम करी घर में। घबराहट रहता जाना त न कि हम चल जाई। ऐसे काहे बोलतनी जी? अरे इतना हम फरी आवत अंदर से न कि एकदम चलत त रस्तिया अन्हार हो जाता। एक काम करी रहुआ जा बाबू जो दोनों मिल के पापा के लिया के जो हम आओ तनी ठीक बाटे जो आओ तनी हम आज मालिक ले कैसा करके पैसा मांग ले फिर दिक्कत हो जाई। हमार लड़का भूखाइल बाटे हमार मरद के तबीयत ठीक नहीं थे नहीं बताइए हूँ कहाँ बानी नहीं अरे जी मालिक बन ए मालिक सुनी ना ए मालिक का हो तू जी का गेलू हो? अरे घर में गइल रहने त अपना रहने त ओए दुआरा पर रहने त पूछने त कहने कोने घूमे बनी कहतने न कि हमरा कुछ पैसा दे दीना बहुत पैसा के काम बाटे। बतिया लो पैसा जब देखा जब पैसा तोहरा कबे 15-20 दिन में तो पैसा देले महीनों नहीं लगल फिर पैसा मांगे लगल। कहाँ पैसा आपसे मांगत है हमको कहतने कुछ खाली खर्चा के दे दी हमार लड़का बड़ा भूखाइल बाटे पापा के तबीयत देखा तोहर रोज के बहाना हमके निक नहीं खेलागा ठीक बा। तू आज लड़का भूखाइल बा कल मरद के टिफिन देत रहू फिर बेरा कहत मरद के तबीयत खराब है का कहत तर काम छोड़ के छोड़ सीधा सीधी हमारे काम नहीं करल जाता तो कहतनी कि कुछ पैसा दे दी 4-5 हज़ार दे देंगे देखो पैसा तू हमारा से साफ पैसा ले लो का भैया का भाई इनके समझावो तू साफ पैसा ले ला हमारे घर ले तू काम छोड़ दे दूसरा रख ले काम को ना कहत रही कि तू पोषण आदमी विश्वास ना करेला। हां मरते तू जाओ आराम कर पैसा दे दे तू काम पर मत अब कर ले ठीक बा। तो पैसा दे दी मालिक अब ये मेरा कुछ ना मिल पाई ये पैसा दे बोला कोनो टाइम ना हो ना हमारा भी पैसा बा तू जा कल हम तार पैसा पहुंचा दे ठीक कल तू काम पर मत हमरा घर खाना नहीं के खाए के हमर लड़का भूखाइल बाटे बताई हम कहाँ जाई अब जे काम कर लो ओकरे पता ना बहाना कर तोलू तू हमारा बुझात नहीं कि तू जा ना अभी हमारा भी बहाना नहीं की करत हमर घरे जाके देख का हाल बाटे तू जा अभी हम तार पैसा कल सुबह पहुंचा दे तू जा ठीक ए मालिक हम कुछ नहीं जानता हम ना तार कुछ सुनो ठीक बा चलो निकल जिले का करी पैसा चाहिए समझे वाला नहीं पैसा चाहिए जकरा ही काम करत कमाइल को पैसा केहू नहीं के दे अब हम केकरा से मांगे हमरा ऐसा अभागिन की केहू हमरा के उधार पैसा न दी आसरा लगा के आइल रही कि हमरा के मालिक कुछ पैसा दे दियन। हाँ का हो गलो पापा का हो गलो आई हो बच्चा अपने माई को बुलाओ। अरे मैं जाई न तू चुपचाप रह खाली तू आराम से रह मैं आवते होई पानी लियो। रुका ए जरा ले आओ और तो ये का जी का करतनी जी कहले रही घर बता हे सुनी ना जी ए जी उन्ने ना का हो गइल पापा पानी ले जा तनी ला का चल गए का हो मम्मी दा पापा उठाइला पानी मम्मी दे पापा पानी आयो बाबू पानी दे दे मम्मी पापा मांगो अब पानी नहीं पियन रे का हो गलिन को उठिया जी पापा इला पानी पी लो आयो पापा आयो का हो गइल उठिया जी पापा बोलो भगवान हमरा के सब कुछ लूट लेला उठाओ